प्राप्यस्मयो यस्य गीताः यस्येव विश्वाभुवनानि सर्वाः सकृत्तिकादेवसंवसानः अग्निर्नो देवस्सविता विभात्मस्वाहा ॐ दक्षिणः कृत्तिका नक्षत्रं देवमिन्द्रियम् इदमासं विचक्षणं हविरासं जुहोतन यस्य ब्राह्मणस्मयो यस्य गीताः यस्येव विश्वाभुवनानि सर्वाः सकृत्तिकादेवसंवसानः अग्निर्नो देवस्सविता विभात्मस्वाहा कृत्तिका नक्षत्राय नमः ओम अग्निर्नः पात कृत्तिका नक्षत्रं देवमिन्द्रियम् इदमासं विचक्षणं इदरासं यस्य विश्वाभुवनानि सर्वाः सकृत्तिका अग्निर्नो देवस्य ओम लग्निर्नः पात कृत्तिका नक्षत्रं देवमिन्द्रियम् इदमासं विचक्षणं हविरासं जुहोतनः यस्य ब्राह्मणस्मयो यस्य केतवः यस्येव विश्वाभुवनानि सर्वाः सकृत्तिकादेवसंवसानः अग्निर्नो देवस्सविता स्वाहा ओम कृत्तिका नक्षत्राय नमः स्वाहा कृत्तिका नक्षत्राय नमः कृत्तिका नक्षत्रदेवतानां त्रयी नक्षत्राय नमो नमः स्वाहा भरे नक्षत्राय नमो नमः कृत्तिका नक्षत्रदेवतानां रोहिणी नक्षत्राय नमो नमः स्वाहा रोहिणी नक्षत्रदेवता प्रतिदेवता सहित श्री कृत्तिका नक्षत्राय नमो नमः स्वाहा कृत्तिका नक्षत्राय इदं नमः ओम शं सरवणभवाय नमः स्वाहा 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 सरवणभवाय इदं नमः।